बेटा। हाँ मामा। के बात है, इतनी जल्दी किस तरह जा आज? जल्दी के जाण लाग रही हूँ, टाइम तो हो गया कॉलेज का, न्यू भी कई बार बस निकल जाए है तो लेट हो जाऊँ कॉलेज खातर। 8 बजे हैं, इब क्या टाइम हो गया, 10 बजे कॉलेज की क्लास शुरू होवे है। तो कल मैं ना 8:30 बजे निकली थी, बस पहले जा ली थी। उसके बाद सीधी बस 9:15 बजे थी। तो 9:15 बजे बस जा है, आधा घंटा का रास्ता है, कौन सा मंत्र पढ़ने हैं? 10:15 तो फिर मेरी क्लास निकल जाए, आप जिद क्यों करण लाग रहे हो? अरे तो 9:15 चाले है, 10:15 बजे तो आराम तै पहुंचा दे है, 9:45 बजे पहुंचा देगी, 5 मिनट लागे कॉलेज में जाने की, उतना टाइम लागे है। तो मामा टाइम तो लागे है, न्यू तो है कोनी बस कॉलेज में तार के आओ, पैदल भी तो चलना पड़े कितना। वो तो ठीक सै, मन्ने बेरा पैदल चलना पड़े है, पर न्यू है जो टाइम है ना उस टाइम पे जाओ ना बालक, और उससे टाइम पै आण का टाइम है जो उस पै आवे तो बढ़िया लागे है। तो मामा टाइम ते तो आऊं जाऊं हूँ, तम मेरे गैल क्यों पड़ा करो? देख बेटा, गैल पड़ने की बात या है, मैं सिर्फ तन्ने इतना समझाऊँ, अपने सीधी जाया कर, सीधी आया कर, फालतू टाइम खराब ना करे, किते गलत आदमी गैल बैठिए ना, आजकल का माहौल थोड़ा घणा खराब हो रहा है। समझ सके मैं के कहूँ तन्ने? मैं समझूं थारी बात ना, सारी छोरी है मेरी दोस्त, न्यू भी मैं किसे छोरे से तो बातचीत करती ना। छोरा की बात कोनी होती, आजकल छोरी ए पार कोनी गेर रही, उन्हें ना उधर ठा रखा है, छोरा तो ऊपर हो रही छोरी आजकल। आप मेरी तो टेंशन मत लिया करो, मैं समझूं सबकी मैं। अच्छा, मैं टेंशन नहीं लूंगा तो पाँच चार और मामे आवेंगे तेरे। चलो ठीक है मामा, जाऊँ? जाओ तो सही, फिर छोड़ के आऊँ के चली जाएगी? ना, चली जाऊंगी, वो आगे खड़ी है निशा। ठीक सै, आराम तै जाइए। ठीक है मामा। ढंग तै चला लिया कर इन्ने, तेरे बाप ने ना दबा रखी। के बात होगी जीजा? 1.5 घंटा हो लिया तन्ने, कड़े था? काम जा रहा था। के काम है? तो बेबे ने भेजा था ना, बोले वो खल के कट्टे हैं, वे लेके आने हैं। फिर वो बाणिया ने बोला, तेरा जीजा तै बात करे, बाद दूंगा। 7 बजे कौन पाओगा दुकान खोले? हैं? इतना दिमाग सै तेरे में कोन्या? अरे इसी तेरी बेबे सै। जीजा, दुकान तो खुल रही थी उसकी, फिर वो न्यू बोला एक बार बात तो हो जाण दे, फिर दूंगा। फिर ल्याया क्यों ना? बात तो मैं अपने आप कर लेता, पैसे ही मन्ने देने थे। मन्ने इस बात का कोनी बेरा जीजा, उसने क्यों कोनी दिए, क्यां खातर कोनी दिए। अरे साफ साफ कह देना, और कितना धक्के खाओ था। दिमाग खराब कर रखा तन्ने मेरा, ना कमानता ना धमानता, आड़े घर में बैठा रहे, खाली रोट पाड़े जा सै। क्यां तै? के बोलण लाग रहा सूं? हमेशा इसकी बात मत ला लिया कर तू। तो किमे बात भी होई होगी। बेबे, तन्ने कही कोनी थी कट्टा खातर, खल के कट्टे लेने गया था, वो बाणिया ने बोला पहले बात करूंगा तेरा जीजा जब दूंगा, उसने कोनी दिए, मेरे तै कहे है। फिर बता इब, उसकी गलती सै, इसकी के गलती है? अगले ने कहो ने, इसके सिर पर चढ़ रहे हो। गलती सारी मेरी सै। अक तेरे माँ बाबू मरे पाछे इसने घर ने लिया आया, यो ब्याह दिया, थ्या दिया, पर आज तै इसने अपनी जिम्मेदारी समझी? कदे बराबर में खड़ा होया, 2 रुपये कमाए कदे? एक बात बताऊं, घर तै बाहर ने पैर ना काढते आप, सारी जिम्मेवारी छोरे के सिर पे सै। किमे भी सामान लेना हो, यो ल्यावे सै, और तो छोड़ घर का राशन भी खत्म हो जाए ना, इसने आगे करेगा। क्यों? तेरे आख्यां पट्टी बंध रही सै, यो छोड़ दे भाई की मेर लेनी, किमे ना सै, बाद में दुखी पाओगी। मेरी पट्टी तो खुली पड़ी सै, जब तक आपके गेली फेरे होए सै मेरे। आँख खुल गई मेरी बढ़िया तरीके तै। लड़ाई? तो और के करूं? तू ए करवावे सै, असली कलेश की जड़ तो तू ए सै घर में। कोई कलेश की जड़ कोन्या, रहण दो आप। सवेरे पहले इसके पीछे मत लाग्या करो। अरे भाई, जा तू भीतर जा, चाय बना रखी हो, पी ले। दे दे, रोटी बना रखी होगी, वे भी धर दे इसके धर में। थोड़ी देर में बनाऊंगी और खुआ दूंगी। घणे ना ऊंचे बोल मत बोल्या करो आप, आराम तै रह्या करो। समझा के राख्या कर इसने, समझा के राख्या कर इसने। तेरे तै भी कई बै कह रखी सै, काल नै इसके बालक भी होंगे, सौ ढाल के खर्चे होंगे, मैं कत्ती पुगाऊंगा। आप तो इस तरीके तै बोलण लाग रहे सो, जणो वो हाथ पै हाथ धर के खाली बैठ्या सै, कमाण लाग रह्या सै सुथरी ढाल, उसने जी लेण दिया करो। फिर वा कमाई मन्ने ना दिखती? दिखे कोनी, अपने अपने रागड़ गाए जावे सै। अरे एक बात बता, कती ए दिमाग तै पैदल हो लिया के, या क्यां तै इतनी आग बाळ के गेर राखी सै? होक्का भरूं था। होक्का भरूं था, इस होक्के तै फुर्सत लागे जद ने। मन्ने आप तै न्यू कही थी, एक बार मन्ने बाजार में ले चालियो सुनार धोरे, पर आप क्यां ने लेके जाओ थे? दोफार कह दी थी ना ले जाऊंगा, मेरे सिर होण की जरूरत ना सै, ठीक है? ये स्कूटी छोड़ रखी क्यां जोगी उसने, इन्ने भजाए हांडे जावो, हवा इसमें सै नहीं, ब्रेक किमे रहे ना रहे, क्यां बैठा के लेके जाऊं तेरे सिर पे? काल तै कोनी लेके जावे, कह दी ने, और नहीं लेके गए ना तो आप देख लियो, 4 दिन हो गए मन्ने मुंह माथा फूकते फूकते। हाँ, तो इन्ने भी कह दे, स्कूटी का हाथ नहीं लगा देगा आज पाछे। हम्बे ना लगा देगा, क्यों ना लगा देगा? दाऊ लगा देगा। मेरी खोपड़ी मत ना खावे, मैं आग लगा दूंगा। आग ए लगाओगा और कर भी के सके सै? अरे जीते जी आग लगाओ, मरे पाछे लगाया कर लुगाई का आग। पर ना, इब्बे फूक दे मन्ने ठा कै ने। ये इतनी गंदी आदत क्यों हो रही है यार तेरी? क्या हो गया? तो रोज की रोज लेट करे है तू। मैं लेट हूँ, तू लेट है। मैं ना हूँ, लेट आप हो, मैं कद की खड़ी हूँ रे। वो आदमी तो कहंदा अच्छा लगा जो कदे गलती ना करदा हो। अरे आज तो टाइम तै आई है। हाँ, तो फिर आज टाइम तै आई तो उस चीज का फायदा तो ठाऊंगी, थोड़ी बहुत डांट मारूंगी। मार ली डांट। काम के मानो मेरे को। क्या हो गया ये? कुछ ना होया। मुंह क्यां तै लटका रही है? ना, कुछ ना होया। घर में लड़ गया है के किसे गेल? ना तो। लग गया तेरा मूड तो। मेरा मूड ठीक है, बिना बात बात मत बनाया करो। न्यू बताओ, चला क्लास में? बावली हो रही के क्लास में? यो ही काम है? आ तो रोज के घूमण का काम थोड़ा ना है। पहली थोड़ी देर, आधा घंटा, पौन घंटा पार्क में बैठ के घणी सारी बात करनी है मन्ने। अच्छा। हाँ। के बात करनी है मन्ने, बताओ। सै दो चार काम की बात। अच्छा, काम की बात कदे होई थमने? दांद पाड़ दो बात के गैल। अरे सारी ये काम की हाँ मन्ने। कोनी आती सीरियस बात में, हमेशा मजाक करे जाओ हो। ये भाषण की टाल कर दूं? तू तो जब राजी है, बैठ के 2-4 मिनट रोऊं तेरा आगे, फिर तू मेरे आंसू पूंझे, है ना? तो दिमाग में के फितूर बड़ रहा था, थम रोते हो, अच्छे जमा भी ना लगते मन्ने। चल और बता, घर परिवार राजी? राजी यार, मामा रोज की रोज न्यू कह दे है, ढंग तै आ जाया कर, पार्कां मत बैठा कर, फालतू के। हाँ, वो तो मैं मुंह देख दिए समझ गया था, बता दी नहीं अपना ये मुंह तो है। हाँ तो फिर। अरे एक बात बताऊं तन्ने, तेरा मामा है ना, तेरे तै जला है, मन्ने साफ साफ दिखण लाग रही है बात। थम क्यों बकवास भड़काओगे मन्ने मेरे मामा के खिलाफ आप? अरे भड़काण की के बात होती, कपड़े पहर ले तो बोला जींस कोनी पहरण दूं और किमें और किमें। यार, या उम्र खेलण खाण पीण की है, और जे इससे में शौक पूरे नहीं करांगे तो के बुड्ढे होके करांगे, नू तो बता दे मन्ने। तो यार घर क्यां ने फिक्र हो अपने बालकां की, कोई गलत रास्ता ना चालण लाग जाए, कोई गलत कदम ना ठा ले। सही कहा है या बात तो भाई, घर क्यां ने फिक्र होया करे। अरे पर तेरे माँ बाबू भी तो जीवां हैं, अक सारी चौधर उस तेरे मामा ते सौंप दी, वो कहा होगा वाए थारे घर में बनेगी बे। तो यार घर ने रहणी माणस की माननी भी पड़े है, न्यू थोड़ा ना है कि उन्हें जमा ए तोड़ के बगा द्यां। हाँ, माननी पड़े है, मैं कद नाटू कोनी माननी पड़े, लेकिन राह सर की, हक सर की, जो तड़के तेरे तै न्यू कह देगा, कुआं में पड़ जा। और सृष्टि, बेटा आऊंदी आनी ना, वे रेल की पटड़ी उनके नीचे कट के मर जाइए रेल के तले, कर देगी वो काम तू? मामा का दिमाग थोड़ा ना चल रहा, इसी सी बात का होगा। वो किते ना समझदार दिखदा मन्ने, दिमाग कर सुन, आज किमें बढ़िया चीज खावांगे, नू बता दे के खा के आओगे? हमने बेरा, मैं तो मोमोज नहीं खाया, इसते न्यारा मन्ने कुछ दिखा ना। ले, बस मोमोज तो रोजे ने खाओ है, पिज्जा खा के आवांगे। एक नंबर का रेस्टोरेंट बना है। कौन सा? वो मुस्कान आला कोनी, उस तो उरन है। जेड़ा मुस्कान आला आप ही खा गया। मन्ने कौन बेरा कितने लेके चालो, मन्ने तो बढ़िया खाना चाहिए। बैठ लूं? तो फिर 3 बजे ती नू ना मैं पैदल आऊं आप। बावली हो रही के किसी बात करण लाग रही? 3 बजे तो पहले ना नू ना कह दिए मन्ने घर ने जाना है। दिमाग खराब है थारा, उरे आ लेगा मामा। आ जाएगा मामा, मामा धरती पाड़ेगा। मामा आ जाएगा 3 बजे ती। किस टेंशन में बैठे हो? किस टेंशन हो गई यार? तन्ने बेरा है जो भी हो रहा है। या बात तो मैं पहले ही कहूँ थी, या कोई नई बात सै कि थारा जीजा है, ये तो रोज सुनाया जाए तन्ने, और फिर भी कोई बात कोनी, बड्डे हैं, सुन लिया करो, एक कान तै सुनी और दूसरे तै काढ दी। उषा, दुख इस बात का कोनी यार कि बटेऊ मेरे तै सुनावै है। दुख इस बात का कि मैं सवेरे तै लेके शाम तक बळद की ढाल लाग्या रहूँ। मेरे तै नू कह दी, उरे कूद जा, मैं उठे कूद जाऊँ, नू कहीं उठे चल जाऊँ, चल जाऊँ। उसके बाद भी यार वे ताने, करता कोनी, कुछ करता कोनी। मैं तो कर लूँगा, या तो मेरे तै संभलवाओ ना काम, मैं नौकरी कर लूँगा जाके किते। फिर जो अपना कर्म है वो तो इब करना पड़ेगा। अर नू तो देख, इनका कितना बड़ा एहसान है अपने ऊपर, रहण नै अपने खातर छत दे रखी इनने। इब नू बता, अपना घर कौन था? अगर जे ये टाइम पर साथ ना देंदे तो कित जावां? कित जाते यार, जिसा था टूटा फूटा उसा है, उसमें रह लेते हम तो। बेबे ने ब्याह बाद अपने तो था के, माँ बाप मन्ने छोड़ के चले गए थे, बेबे गैल लिया ही। दूर जाण का जी करता कोनी। बेबे का सहारा कौन है? जीजा अर आपां, जे आपां भी दूर चल गए तो वा किस तरह रह पाओगी, तन्ने बेरा है। फिर भी तू इन छोटी छोटी बातां ने लेके दिल पर बैठा सै। इब नू ए सोच कर ले आड़ै, अक मेरी बेबे खुश है तो हम भी खुश हैं। बचपन तै आज तक यही तो बात सोच सोच के जीण लाग रहा हूँ। दुख तो कदी किमें होणे कोनी दिया मेरे तै बेबे ने, हर चीज़ में मेरे आगे खड़ी रही है। बस जब जी दुखी हो, मैं अकेला बैठ जाऊँ। कोई ना, तेरी बेबे आगे भी तेरी गैल खड़ी रहेगी। घणी टेंशन ना लिया कर, जो भी होगा ना, ठीक ए होगा। ऊपर आला पर छोड़ दे सब किमे। ऊपर आला ने तो म्हारी किस्मत इसी लिख राखी है। बचपन में माँ बाबू ने ले गया और भाण का ब्याह हो गया। भाण ने इतने बड़े एहसान कर दिए मेरे ऊपर, जो मैं कभी जिंदगी में चुका नहीं सकता। किसी बावल आली बात करण लाग रहे हो। बता, बाहण भाई का भी कोई एहसान होया करे? अरे घणी ना सोचो, चलो न्यू करो, नीचे चलो, रोटी घालूं मैं थारे खातर, रोटी खा लो। पेट भर के भूखे बैठे हो, मैं तो माँ आप ए आ जाऊंगी। भूख तो लाग कोनी रही यार मन्ने। तो भूख ना लाग रही जिसी आधी परधी खाई जाओ ना, खा ले। तन्ने मांग क्यों कोनी भर राखी? मारेगी क्यों मन्ने जिंदे जी? अच्छा, भूल गई होंगी, भर लूंगी जाके ना। बहुत कुछ भूलने की चीज हो, वे भूल लिया कर, या भूलनी जरूरी कोनी। ठीक है, जांदे भर लूंगी, आजा। भर लूंगा नहीं, बटेऊ ने देख ली तो फिर तेरे ते भी सुना देगा, वैसा ए काम सै उसका। ले, इब ना दिखेगी उसने, आ जाओ। ठीक, आऊँ मैं, चल। फिर उदास बैठोगे तम। कोनी बैठूं, आऊँ तो। ठीक है। के करे ही? माँ, स्लैब साफ करूँ थी, सारे बिखरा के गेर रखा, मामी बेरा ना किसा सुगला रखा है, मन्ने तो जमा ना सुहाता। ए, वा तो बात ठीक सै, फिर किमे सब्जी रोटी बनाई होगी? वो तो माँ, मैं तो कुछ हूँ मम्मी, मैं तो इब आई हूँ। मैं चाय बनाना आई थी पहले, मैं कहा, यो संगवा दूँ, अड़े बर्तन बर्तन हुए पड़े थे, देखियो के ढूला रहा है। और तन्ने ये रोटियां का कपड़ा खराब कर दिया। हाँ, तो मन्ने बेरा था के माँ, यो रोटियां का कपड़ा है? ना तन्ने के बेरा सै, घर में थोड़ा बहुत ध्यान रखा कर बेटा। नू थोड़ी ना, हाँ, तू बाहर चली गई, तन्ने इसका मतलब बेरा ही कोनी। कोनी बेरा था तो धो दूंगी। धो दूंगी। और ये सारे बर्तन किसने बिखरा रखे भाई तन्ने? मैं तो इब आई हूँ, मामी ने कहो ना माँ आप या बात, मन्ने कहने लग रहे। उसने ठेका ठा रखा सै। तो इस घर में रहे है, तो संगवाण का काम तो उसका, मैं तो सवेरे चल जाऊँ। थाम रहो और के मामी रह घर ना, मन्ने कहने लग रहे हो बात। मैं तेरे ते एक बात बूझूं, अगर वे आड़े रहण लाग रहे हैं, तो थम उन पे शान करोगे किमे? शान ना करते माँ, घर में रहणिया माणस काम तो करे ही करे। फिर तू कर ले, तेरे टूट रहे सैं ना, मन्ने रुक्का मार लेती, मैं कर लेती। तो इब कर, आके मन्ने तो उठाए होंगे माँ ये बर्तन, मेरे क्या क्यों लाग रहे हो थम सारे ठीक सै बेबे, बोल ना, किमे बना दे, बना दे। मामी की तो इसी मेरा हो, किमे काम करवा के राजी कोनी, उन पे सब किमे मन्ने उठा देंगे। मेरे तो मन्ने तेरी बतेरी आवे सै, मुंह ना लटकावे, समझ में आई बात? तो माँ नू बता दो मन्ने, घर में रहणे माणस कितने हो, सारे अपना बंडा शामिल काम करया करें। तो फिर? समझदार होगी भाई घणी। रहण दो, मन्ने भुकाओ ना बात, मैं ना बात करती थारी गैल, मेरे गैल लागे रहो। बात बेशक ना करिए, पर न्यू बता दे, पढ़ाई किसी चल रही तेरी? बढ़िया चल रही पढ़ाई। मैं न्यू कहूँ थी कि कॉलेज वाले का टूर जावे है, मैं चले जाऊँ? बेटा, इस बात में तो मैं नहीं बता सकती किमे भी, तेरे पापा से पूछ। ए माँ, मेरा बाबू तेरे ते बिना सांस भी ना लेता। हम्बे ना लेंदा, रहण दे। सारी हाण जुत्ती समेत मेरे सिर पर चढ़या रहे। रहण दे, मन्ने बेरा है, बाबू ने जे एक बार देश देश बोलण लाग जाए ना, चुसके भी कोनी। आज सवेरे ही घणी लड़ाई करी सै। किस बात आकर? नुए खामखा, तन्ने बेरा कोनी आदत का, रोटी हजम कोनी होगा ना। फिर माँ एक बार तेज बोल देती, फिर बाबू आप पे। अच्छा। सुन माँ, थोड़े रुपये दे दे, एक ड्रेस ले आऊंगी, अरे तन्ने बाबू ने मना लिए, मैं टूर पे चली जाऊंगी। कितने रुपए की जरूरत है? ड्रेस तो 1000-1500 की आ जाएगी, घणी महंगी कोनी लेके आऊँ, और टूर का तो 5000 करवा दो। तू 1000-1500 में एक ड्रेस लेकर आवेगी? हाँ तो माँ, 1000-1500 रुपये तो नॉर्मल है ड्रेस खातर। रुपये पेड़ां के ना लागते, समझ में आई बात, जो तोड़ तोड़ तन्ने दिए जाऊं, तो मेहनत करनी पड़े सै। थारे 20-25 बालक ना है, इकलौती हूँ मैं, मेरे शौक पूरे ना करो तो फिर के फायदा? इस चीज का तो फायदा ठा रही सै, तू इकलौती है म्हारे। तो ये मन्ने नू बताओ, आप रुपये दे दोगे ना दे दोगे? कितने चाहिए, 5000? 5000 तो कल दे दो, 1500 रुपये दे दो, मैं बाजार में चली जाऊँगी। ठीक सै, अलमारी में धरे हैं, ले जाइए। दो ले जाऊँ? देख, आगी ना दो पे, तेरे ती तो बस आंगली पकड़ा दो, पोचा तो अपना आप पकड़ लेवे है तू। हाँ, तो थोड़ा और सामान भी खत्म हो रहा है, वो भी ले आऊंगी माँ। चल ठीक सै, ले आइए। एक काम कर दे बेटा, दो घूंट चाय बना दे मेरे खातर। मैं तो चाय बनाना आई थी, ले आऊँ बना के। सुथरी बनाइए, कदे उए खराब बना देना। ओ, मामी ते तो घणी स्वाद बनाऊं, फिर भी थाम उसे की तारीफ करो, मेरी कदे ना करो, जाओ। तू मामी के पीछे ना पड़ी रहा करे। पहले तो पतीला धोना पड़ेगा। तो मैं घूर घूर मत देखे, आप ना धुआ के ल्या रे। चल ठीक सै माँ, मानू मैं ना धुआ के ल्या रहा। रुपये तो लाग रहे होंगे, तेरे लाग गए हैं, घर आला के लाग गए हैं, फ्री में तो कोनी आ रही ना। कदे अपनी गोज ते भी निकाल लिया कर रुपये। अपनी गोज ते भी। कंजूसी तो कितनी करवा लो तेरे ते। हाँ, 2 रुपये बचाण की कह दे ना, जिब तो तू जी ना आया है करे। अरे जितना रुपया बचाया जा ना। 2 रुपये कोनी, सारे बचाओ थाम ही, मैं कदे मांग लूं के मन्ने चाहिए है, उसे दिन मना कर दो हो के मैं तो नाजायज भी नहीं उड़ाने चाहिए। तेरे कन ड्रेस तोड़ा है। हाँ, तो फिर घूमण ना जाणा के आपां नै? अर एक बात बता मन्नै, मेरे तै प्यार भी करे है अक जबरदस्ती रहण लाग रहा है मेरी गैल? प्यार की बात करे? अरे मेरी आंख्यां के भीतर झांक के देख, तेरी तस्वीर के अलावा किमे दिख जा ना, फिर कह दिए मन्नै। अर जै घणी करे ना, तो दिल चीर के देख, तेरी ए तस्वीर पावैगी इसमें भी। ओहो, रुक जा अजय देवगन, घणा फिल्मां का हीरो मत बणै। कलयुग है इब, सतयुग ना है। इब अगर तेरा दिल चीर दिया ना, तो तेरे सास अटके पावैंगे अर यो बाबू खिंडदा हांडेगा। अर एक बात और बताऊं आपनै? न्यू क्यों देखण लाग रहे हो, सुण भी ल्यो मेरी। हाँ तो बता, सुणन लाग रहा हूँ मैं तेरी। मैंने माँ तै बात करी थी कि मैं कॉलेज का टूर पर जाऊँ हूँ। और उस बहाने आपां दोनों चल पड़ांगे घूमण। ठीक सै, बोल ली, इब मैं मेरी कह दूँ? बोलो। एक बात तो है, कितने दिन हो गए आपणी दोस्ती नै, तू आज तलक ती ना मन्नै समझ ए कोनी पाई अक मैं तेरे तै कितना प्यार करूँ हूँ, है ना? अरे पागल, मन्नै बेरा है कितना प्यार करे, फिर हर बार बताणा जरूरी होवै के, पूछणा जरूरी होवै के? मैं मेरी तो बता दूँ, तू तो कोनी बूझै किमे। अच्छा ठीक है, बता दो। जो तेरा मन करे वो ए बोलण लाग रही है, तन्नै किसे की कोई परवाह कोनी। आदमी कितना तेरे ऊपर मरे है, कितना जीवे है, अक तेरे ऊपर जान देवै है, कह है, तेरे खातर किमे आदमी नै मार सकै है, अक जिंदा छोड़ सकै, कोई किमे के हो रहा थारै? मेरा बैग दे दो, मन्नै घर नै जाण दो, मन्नै बेरा सारी बातां का। फेंक के मारूंगा इस बैग नै, बता दे। कपड़े मेरे इसमें फेंक के मारोगे तो हमने दुआ ना रखे। सुन, माँ बाप के बाद में ना, मेरे माँ बाप के बाद में सिर्फ तू एक इसी बंदी है जिस तै मैं इतना प्यार करूँ, नहीं तो ना कोई जिंदगी में था, ना कोई सै अर ना कोई आवैगा। और वो जो नया नया करे जाओ हो। तो यार क्लास में पढ़ै है। हाँ तो फिर क्लास में पढ़ै है ना, तो क्लास तै सीमित रहा करो, घणे उसके चर्चे मत रख्या करो। मैं क्यां के चर्चे करूँ? कह दियो तो इब्बे ब्लॉक करूँ। चल ठीक है, रहण दो, इतना तो मन्नै विश्वास है थारे पे, छोड़ दो मन्नै इब तक। ठीक सै, दोबारा उस नेहा का नाम तेरी जबान पर नहीं आणा चाहिए। चल, बेरा मन्नै उसका तो बॉयफ्रेंड है ही तो। जीजा, जीजा, तेरा उसने क्यों पड़ा है? कौन देगा? इसे टाइम तो बस लेण दिया कर। बस तो रहा है, सुण तो या कोनी आपणी टिंगरी, अपणी सृष्टि। क्यों? उसने के कर दिया? के कोनी करा, न्यू पूछो। जमा नाक कटवावैगी, थुकवावैगी सब किते या छोरी। एक तो जो मुंह तै काढ़ै ना, ध्यान तै बोल्या कर। तेरे तै कई बार समझा रखी है, मेरी छोरी के बारे में किमे कहण की जरूरत ना है। कहण की बात कोनी जीजा, किसे छोरा गैल खड़ी थी। बस रे, बहुत होगी है। जब तई बात म्हारे ऊपर थी ना, सारी चीज बर्दाश्त करी है मन्नै, पर छोरी के ऊपर जै आंगली ठाई, तो तेरा बक्कल तार दूंगा। आंगली ठाणे की बात कोनी जीजा, मन्नै तो देखी जब कहण लाग रहा हूँ। मैं तो आऊँ था एक बार तो न्यू जिकर चल जाऊँ, फिर मैं जीजा नै बुला लूँ। फिर के करे थी, के गलत करे थी? फिर न्यू रोड के बीच में छोरा गैल न्यू करे खड़ी, छोटी बात थोड़ी है या। कॉलेज में 100 ढाल के दोस्त होवै हैं, पर तन्नै के बेरा? आज तक कदे कॉलेज का मुंह देख्या हो जब कहो तू मन्नै, 10वीं में पढ़ाई छोड़ दी थी। अरे। जीजा, मन्नै 10वीं करी है, +2 करी है, वो मैटर कोनी करता, पर वा इस घर की इज्जत है। काल नै इसा ना हो, कदे मुंह काला करवा दे। इस जुबान नै कंट्रोल में रख्या कर। मेरी छोरी का मन्नै आच्छी ढाल बेरा वा किसी सै। और कौन सी इज्जत की बात करे तू? तू? अरे कै साल हो लिए घर की रोटी खाते, और आज भी नमक हरामी करण लाग रहा। मेरी छोरी के बारे में कुछ कुछ कहण लाग रहा। अरे शर्म आणी चाहिए तन्नै, डूब के मर जाणा चाहिए। जै मेरी घरआली का भाई ना होता ना, तो इब तो तेरी घेटी में गूठा देके तन्नै मार देता। जीजा, मार दे, मन्नै उस बात का दुख कोनी होवै, पर अपणा बाळक गलत चालै, उसको बात हम समझ नहीं रहे ना, इसका दुख घणा होगा। मैं गलत थोड़ी चाहूँगा, मामा हूँ मैं उसका, बाप तै ज्यादा मान्नै मामा नै बाळक। मामा समझै है, दो माँ आया करै उसमें, पर आज ताईं तन्नै वा अपणी मानी? हमेशा टोका टिप्पणी, आड़ै न्यू के करण लाग रही है, यो क्यों पहरण लाग रही है, क्यां ती भाई, तेरा किमे लेके खा रही सै के वा? अरे मेरी छोरी, खर्चणिया मैं, कमाणिया मैं, तू के मांगै? सही बात है जीजा, मेरी तो किमे लागदी कोनी। तो अपणे काम तै काम राख्या कर, जो दो टूक मिलण लाग रहे हैं ना, चुपचाप गट अर जी। आया बड़ा। अरे भाई, थक गई आज तो मैं तो। बल्ला ताई मिली थी, 1 घंटा बतला ली मेरे तै। अर मैं उसतै नू बोली, मखा ए ताई। विक्की, के हो गया भाई? अरे के हो गया? बेबे, तू मन्ने भेज दे ना आड़े। मैं चला जाऊंगा छोड़ के यो घर। के बात होगी, तू रोवे क्यां तै है? अर तन्ने बेरा है ना, मैं तन्ने भेज कोनी सकती, क्योंकि माँ बाप के मरते ना मन्ने उन तै वादा करया था, अक मेरे भाई का ध्यान मैं राखूंगी, दुख में सुख में हमेशा साथ खड़ी रहूंगी। तो तू बता बेबे, मैं इस घर का बुरा चाहूंगा के? ना भाई। मैं इस घर में जो किमे गलत होता हो, उसने होने दूं? ना, ना, यो तो तेरा खुद का घर सै। अर नू कह्या करें, भाण का घर तो अपना ही हो जाया करे। अरे वे सृष्टि के छोरा गैल हाथ में हाथ घाले खड़ी थी, मन्ने देख ली थी, मन्ने जीजा तै बताई, जीजा ने उल्टा ही मेरे थप्पड़ मारे हैं। के बोलण लाग रहा है विक्की तू? हाँ, अर फेर नू और कह, इतने साल तै उरे पड़्या है, हराम का खाण लाग रहा है, अर मेरी छोरी पर आरोप लगावै तू। मैं क्यों लगाऊंगा बेबे, मेरी भी तो भाणजी है वा, अर मैं तो मामा हूँ, माँ तै भी ज्यादा मान्या जाए मामा, अर मैं उसने देख लूँ इस हालात में। ना भाई, पहली बात तो या अक मन्ने यकीन कोनी हो रहा अक इसा कुछ हो सके है, क्योंकि आज तक उसने बेटे तै ही बढ़ के मान्या है, क्योंकि आज तक हमने दूसरा बालक न्यूए कोनी करया अक हमारी छोरी है ना, या हमारे छोरे तै ही बढ़ के है। लेकिन भाई, विश्वास तो मन्ने तेरे ऊपर भी है, पर इब नू बता मैं के करूं, क्योंकि अगर इसके बाप ने मैं बताऊंगी, वो तो मेरे ते भी लड़ाई करेगा और वो यकीन कोनी करे। बेबे, बताने की तो बात सही कोनी, मैंने बता दी, उसके बाद ही कोनी मानता। ठीक है इसका, मेरे घर तो बस वाए हो रही है, आराम कर रहा हूँ मैं थोड़ा पड़ा। ना भाई, पागल हो रहा है के? दिन रात कमाए जावे है, तू भले चीज 15,000 रुपये ल्यावे है, पर ल्यावे तो है ना, तेरे जीजा ने कोनी दिखे, क्योंकि उसने सिर्फ आंखां पट्टी बांध राखी है। अक मेरे घर में रहण लाग रहा है, मेरी कमाई खावे है, इससे ज्यादा कुछ कोनी दिखता उस आदमी ने। छानबीन भी तो करनी चाहिए ना किसी बात की, अक छोरी गलत है कि ना है। तू चिंता ना करे भाई, मैं बात करूंगी सृष्टि तै। देख ले बेबे, इसा ना हो काल ने राशन पानी लेके जीजा तेरे ऊपर भी चढ़ जा। भाई, छोरी मन्ने ही पेट पाड़ के जाम राखी सै, खून के एक एक कतरे तै सींच राखी सै। अगर मैं जवाबदारी नहीं मांगूंगी तो कौन मांगेगा? और तू चाल मेरे गेली बाहर ने। मैं कोनी जाऊंगा बेबे। तेरे कह दी ना एक बार। मैं कोनी जाऊंगा, तू ये बात कर ले बस। ठीक सै तो मैं बात करूंगी जाकर। नहीं, सृष्टि। मामी, लकड़ी तो आपने खुद तोड़नी थी, फिर मन्ने क्यों लेके आए थे थामी? लकड़ी तो तोड़नी है सृष्टि, मन्ने तेरे तै कुछ बात भी करनी थी। बात करनी थी तो बात घर ने भी कर सको थे, खड़ी खड़ी मैं खामखा परेशान होऊंगी। देख, समझदार तो तू भी हो रही है, इतनी तो समझ है अक मैं के कहना चाहूँ हूँ। तेरी पढ़ाई किसक चल रही है? पढ़ाई तो मेरी जमा सही चल रही है। और मामी, मैं अंतर्यामी ना हूँ जो बिना कही थारी सारी बात समझ जाऊंगी। तो बात इसी है सृष्टि, घर क्यां ने तेरे पर पूरा भरोसा है। अक म्हारी छोरी कॉलेज में जावे है, पढ़ लिख कर नौकरी लागेगी, म्हारा नाम रोशन करेगी, उनकी उम्मीदां पे पानी ना फेरे। मतलब, मैं समझी कोनी थम के कहना चाहो हो। कॉलेज में किस छोरे तै मिले है? के हो रहा मामी थारे? और कॉलेज में छोरे साथ में पढ़े हैं तो बोलना चालना भी जागा। सब जानू हूँ मैं, छोरे साथ में पढ़्या भी करें, बोला चाली भी होया करे। फिर मैं नू कहूँ हूँ, जो तू काम करन लाग रही है ना। के काम करण लाग रही हूँ? क्यों उल्टी बात करण लाग रही हो मेरी गैल थामी? नू सोचो के राजी राजी बोल के बात करोगे तो मैं अपने ऊपर इल्जाम ले लूंगी। बात इसी सै, इब तेरी पढ़ाई लिखाई की उम्र सै, ये काम करण की कोनी। अगर तू नू कहवेगी ना, वो छोरा तेरा पसंद है, एक बार नौकरी लाग जा पढ़ लिख के ना, जिस छोरा तै कहवेगी ना, उसे छोरा तै तेरा ब्याह करवा देंगे। फिर इब्बे ये काम ना करे। मामी, थम म्हारे घर में रहो ना, इसका मतलब यो ना है कि मेरी जिंदगी के फैसले भी थम लोगे या मन्ने हर बात पर रोको टोकोगे। मामा ने देख लो तो मामा मेरी गैल लागे रहे हैं, थामने देख लो, थाम मेरी गैल लागे रहो। मन्ने मत बताओ मन्ने के करना चाहिए, के ना करना चाहिए, मन्ने अच्छी तरह बेरा है। इब्बे तेरी पढ़ाई लिखाई की उम्र सै। एक बात और, अगर तू नू कहवेगी ना, अक मेरा यो छोरा पसंद है, तो एक बार नौकरी लाग जा, तेरा उसे छोरा गेल ब्याह करवा देंगे। फिर इब्बे इसे काम ना करे। मामी, थाम म्हारे घर में रहो, इसका मतलब यो कोनी अक मेरी जिंदगी के सारे फैसले लोगे। एक मामा ने देख लो, मामा भी मेरे गैल लागे रहे है, थम भी गैल लागे रहो, चाहो के हो मेरे तै? अर मैं बालक ना हूँ मम्मी, जो मेरे सही गलत का मन्ने ज्ञान ना हो। सारा बेरा है मन्ने के करना चाहिए अर के नहीं। इब्बे तू बालक ए है म्हारे खातर तो, अर जै तन्ने सही अर गलत का ज्ञान होंदा तो मैं क्यां ना समझाऊँ तन्ने। समझ जा इबे भी, किमे कोन धरा इनू। सुन मामी, मेरे तो समझाने की जरूरत ना है, जो मन्ने करना होगा ना, मैं अपना आप कर लूंगी, ठीक है? मेरी बात में घणा सा ध्यान ना दिया करो थामी। कोई ना, ठीक है। कोई ना कोनी, जाते कदे माँ ने सिखाण लाग जावे, ढंग तै रह ले इस घर में। मैं के सिखाऊंगी? उसने के ज्ञान कोनी, अर उसने के दिखदी कोनी, वा बालक कोनी, एक छोरी की माँ है वा। हाँ, तो अर उसने नू बेरा है कि उसकी छोरी सुवासण हो रही सै। सही तरीका तै राखण लाग रहे हैं मन्ने मेरी माँ अर मेरा बाप, जेकर उन्हें राखणी चाहिए। तो सृष्टि, मैं भी या ए बात कहूँ हूँ, उनका प्यार का नाजायज फायदा ना ठावे। क्यां का फायदा ठा लिया मन्ने? कम तै कम एक बार बता तो दे, अक किस चीज का फायदा ठा रही तू? मन्ने बेरा लाग जा। किमे ना, तू ना समझेगी। अर जब यो टाइम चला जावेगा ना, जब तेरे अकल आवेगी। थारला टाइम ना रह रहा के सिर्फ छोरियां तै बात करो, छोरियां के गैले बैठो, छोरियां गैले आओ जाओ, ठीक है? अरे इब ना, मॉडर्न जमाना है, आज के टाइम पे लड़का लड़की इकट्ठे बैठे भी हैं, दोस्त भी हैं, बातचीत भी करे हैं, तो मेरे गैल लागण की कोशिश मत करया करो थामी। क्यूकर समझाऊं छोरी ने, क्यूकर ये भी नहीं मानती या, ना घर क्यां कानी देखती, ना समाज कानी देखती। बस इसने तो नू हो रहा है, अक हम पढ़ां लिखां हां, छोरे इकट्ठे आवें जावें, बोल चाल होवे, नू ना बेरा पहलड़े छोरे ना रह रहे हों। कोई ना, समझ जाएगी। हाँ भाई, अड़े क्यां तै बांध के बिठा लिया, के बात होगी? तो तू ए बूझा था, अक गुमसुम रहो, के बात सै बता। तो मैं पूछूं था, नू कोनी होया करे रोटी पानी खानी छोड़ दे, बता। भाई, इब्बे तो रोटी पानी खाण की बात हुई है, जब किमे 19-20 होगी ना, तो मैं तो अपनी जान भी दे दूंगा। तेरे कान पर मारया ना, समझ में कोनी आओगी। कान पे गेती, चाहे जान तै मार दे। भाई, देख, आज लगती मेरा मुंह कोनी खुला, बड्डा है, मेरा कोई उलाहना भी कोनी आया, ना मन्ने कोई मेरी जिंदगी में उल्टा सीधा काम करा। ये सीधी बात भाई, मैं तू मायूस ना हो, मन्ने बात बता के है। एक छोरी है सृष्टि, जिसतै मैं घणा प्यार करूं। ओ बुद्धू, प्यार व्यार किमे कोनी होंदे, इन चोचल्यां में ना पड़े, पढ़ाई पे ध्यान दे ले। हाँ तो पढ़ण लाग रहा भाई, बता, ग्रेजुएशन होगी, आईटीआई होगी, कंडक्टर लाइसेंस हो गया, ड्राइविंग लाइसेंस हो गया, सारे काम पढ़े हूँ जिब्बे तो होए होंगे। चल, तेरे लिए बड़ी बात करूँ, अगली के घर के मान जाएंगे? भाई, तू ना रिश्ता लेके चला जाइए उनके घर में, मान जांगे जड़ती मेरी, और जब ना मानेंगे ना तो कोई बात कोनी, म्हारा कोर्ट में ब्याह करवा दिए, वा राजी है सृष्टि। भाई, मैं तो कर दूंगा, जै अगले केस कर देंगे फिर खामखा तू जेल में जागा और मैं तिल तिल मरूंगा आड़े। क्यां तै जाऊंगा जेल में? मैं किमे जबरदस्ती थोड़ी करूँ हूँ। अगली मेरे तै प्यार करे और मैं उससे प्यार करूँ हूँ। भाई, तेरे ती बताण लाग रहा ना, अगली नाटगी, मान ले अगले के दबाव में फिर। ना, इसा कद्दे कोनी हो सकै। तन्ने नू बेरा भाई, मरी जी हो वा छोरी मेरे ऊपर। अरे, जब ती सामने वीडियो कॉल पे बात नहीं कर ले ना, रोटी भी कोनी खावे। ठीक सै भाई, ये बात सै ना, तो मैं अगला तै बात करके देखूंगा, जब मान गए ना, तो रिश्ता पक्का कर देंगे, लेकिन ऊपर को ब्याह कोनी करवाऊं भाई। किसी बात करे भाई, तू तो नू कहा करदा, कुलदीप तेरे ऊपर बात आओगी तो मैं जान भी दे दूंगा। तो इब मन्ने जान देने की तो कोनी कही, तेरे तै नू ए कही है, अगला घर ही जाके बातचीत कर ले और मेरा ब्याह करवा दे। तो कह तो दी भाई, जाके बात करूंगा। ये शादी ब्याह के फैसले हैं, नू अचानक कोनी लिए जाया करें। डिम्पल भाई, मेरे सिर पर हाथ धर, अक तू उस छोरी गेल मेरा ब्याह करवा देगा। अरे तेरी कसम, ठीक, उस छोरी गेल तेरा ब्याह करवाऊंगा, लेकिन जो कहूँ ना, उन बातां पर ध्यान दे ले और जाके रोटी खा ले जा। ठीक सै भाई। पागल। इतनी देर कड़े लगा दी थी? देर क्यां में लगा दी? ईब गया भाई घर तै, कितनी देर की बाट देखूं थी मैं। चल, सारी बातां छोड़, किसे ने देखी तो नहीं तू आंदी? ईब तक तो किसे ने देखी ना हूँ, अर जे कोई बार और खड़ा रहा ना, तो कोई जरूर देख लेगा। सारे कागज कुगज घाल ल्याई? अरे, सब किमे ल्या रही हूँ, चाल ना यार। उड़ै जा पाछै समस्या हो जाएगी एक कागज की मारी। किमे दिक्कत कोनी, 4 दिन के धर रखे हैं मैंने। आगे ही भड़क ना ले, सारी चीज जचा के आ रहा हूँ, सारे काम धाम। मेरे बाप की बाट देखे के, आड़ै आ जा। मैं तो किते बाप की बाट देखूंगा। टाइम पे इसमें बंद होना था। टाइम पर डोबैगी, मन्नै दिखै है ढंग। डोबा तो मन्नै लागै तू भी मन्नै। हाँ। के कहो थे? मैं के कहूँ था? चाह की कहूँ था। चाह तो बनाण लाग रही है उषा, ये भी लिया बना कर। पर मन्नै आप तै एक बात करनी है। हाँ, बोल। हाँ, विक्की तै कुछ मत कह्या करो। आपने तो बेरा ही है ना, माँ बाप के जाने के बाद कौन है उसका? कोई भी नहीं। और उसके धोरै तो कोई सा सहारा भी कोनी अक उसके धोरै जाकर रह लेवे। या घूम फिर के तेरी सुई विक्की पे भी डट जा है। भाई है मेरा, दुख आवै मन्नै जब आप उसतै कुछ कहो हो। तो उसने समझाया कर ना, इसे ओले ओले काम ना करे वो। बेबे, जीजा, सृष्टि। क्या हो गया सृष्टि का? मन्नै रोकण की भी कोशिश करी, रुकी कोनी वा। उस छोरा गेल गई वा। झूठ मत बोल ना। ना भूल जाऊंगा कि मेरा साला सै तू। मैं झूठ कोनी बोलता। क्या है? तम फोन मिलाओ, फोन मिलाओ, लो। मेरी छोरी तै मन्नै इतने संस्कार ना दे रखे। तो जीजा, फोन तो मिलाओ, तम बूझो तो एक बार। एक बार बूझ तो ल्यो। मैं झूठ थोड़ी बोलूंगा। सृष्टि, कित सै बेटा तू? के? ए, यो के करया तन्नै? तन्नै जमा भी शर्म ना आई? के कमी छोड़ी थी मन्नै अपने प्यार में, दुलार में? सृष्टि, बेटा। ईब करता रह सृष्टि, सृष्टि। उस टाइम कही थी इसने, जब तो आप इसका मान चढ़ गए। शर्म नहीं आई आपने? अक आपका साला है, बेटे बराबर सै, पर ना, इसका तो मारने मारने। खिला दिया ना गुल। इब कड़ै कड़ै मुंह दिखावांगे, के कहांगे लोगां नै? अरे जिस छोरी पे इतना विश्वास करया, लाड प्यार तै पाली, उसने बारे में कोनी सोची। मैं तो कह्या करता जीजा, मान लो मेरी बात गलत चाल रही छोरी, मान लो, पर ना, कदे मानी तो कोनी। अर उस दिन भी तम मेरे गैल चाल पड़ते ना, हाथों हाथ उठै वो छोरा पकड़या जाता अर ये हरकत भी कोनी होती। तो मान किस तरियां लेते? तन्नै बेरा कोनी अपनी में, अक मेरी बेटी न्यू, मेरी बेटी न्यू। ई बता, कड़ै है वा बेटी, लगा ले ना उसनै छाती कै। जब तो बड़ी बड़ी बात करया करता, अफसर लागेगी, न्यू करेगी, न्यू करेगी। उसने काला मुंह करवाना था, करवा दिया। और मैं तो माँ सूं कि डूब के मरूं। क्यों शर्मिंदा करण लाग रही सै? अरे माथे पर दाग तो वा लगा ए गई। सारी गलती मेरी है। आज ताईं मन्नै यो अपना मान्या ही कोना। हमेशा न्यू सोचता रह्या, मेरे सिर पे एक बोझ सै। इसी कदे ना सुणी अक यो के कहना चाहवै है। पट्टी बंध रही थी, बस छोरी ए छोरी दिख्या करती, और तो कोई दिख्या कोना, ना तू, ना विक्की, ना उषा। भगवान ने बहुत बढ़िया सजा दी है मेरे तै, न्यू होना था। हाँ तो ठीक सै ना, आपने तो यूं भी कदे अपना कोनी समझा, तो ये भी इस घर में मैं कोन रहण दूं इनने। भाई, भाभी तेरे आगे हाथ जोड़ूं, थम आड़े तै चले जाओ, क्योंकि रोज रोज की बेइज्जती मैं भी कोनी बर्दाश्त कर सकती। पहले जीजा परेशान हो रहा है और क्यों करण लाग रही है इब? अरे कम तै कम न्यू देख ले के बीतण लाग रही इसके ऊपर। तो के करूं? विक्की, हो सके तो मन्नै माफ कर दे। इसी बात करो साहब। और के बात करूं, तेरे गैल हमेशा दो बात राखी मन्नै। तन्नै हमेशा माँ बाप का दर्जा दिया, पर तू हमने कुछ ना मान्या। तो फिर क्या हो गया? दिन रात ताने दिया करते रहे। एक टूक भी तू खाया करता, वो भी तेरे हलक तै नीचे ना उतरण दिया करता। सुनो, चुप हो जाओ आप। बड़े हो, जब माँ बाप मान्ने हो, तो फिर माँ बाप तो बालकां ने धमकाया ही करे। कौन सा गलत कर दिया? तम मेरे भला खातर तो करया करते, मेरे ते धमकाया करते, भाई बालक गलत ना चाल जा, कुछ गलत ना हो जा, इसके मारे तो कह्या करते, तो नू ना करो तुम। क्यूकर जीऊंगा? कोन्या रहना चाहिए। देखो, मैं तो एक ही बात कहूँ हूँ, उसने जो कर्म करना था वो कर दिया। अगर आप चाहवां तो बेबे, उन तै बातचीत करके आपां उन्हें बुला जरूर सकां हां। किस माटी का बण रहा तू? अरे मन्ने तेरे गैल के के करा, फिर भी आज तू इस घर ने जोड़ने की बात कर रहा है। कोन्या इसी औलाद की जरूरत मन्ने। आज के बाद तन्ने अपनी औलाद समझूंगा। सुणो के, देखो मानू हूँ और ना कदे आपकी सुणी, पर आज एक बात कहणा चाहूँ हूँ। जिस छोरे गेली वा गई है ना, उन्ने आड़े बुला लो, उसे गेली हाथ पीले करके ना उन्ने भेज देवांगे। कम तै कम इस गाम राम में थोड़ी बहुत इज्जत वा तो रह जाएगी। बेबे, छोरा बुलाण तै काम कोनी चालै। वो छोरा का पता काढूं मैं, उसके माँ बाप तै मिलांगे, जब बात बनेगी। और या बात उरे की उरे दाब दियो, किसी ने बताइयो ना। ठीक सै भाई।